भोला सा। ओ, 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 ओ। न्यू बोल्या रे भोला सा, चुभ गया गात में। अरे यो कैसी बात सुणाई। अरे भूल नहीं सकता बाबा, मेरी सभा में नार बुलाई, सभा में नार बुलाई। अरे भोला सा चुभ गया गात में, भोला सा चुभ गया गात में, या कैसी बात सुणाई। भूल नहीं सकता बाबा, मेरी सभा में नार बुलाई, सभा में नार बुलाई। ये बात है। हाँ। पहली बात के माध्यम से साथियों बताने लगे, वो अर्जुन कहने लगा, दादा तूने तो ऐसा काम किया, हम दोनों भाइयों के बीच में ऐसी दरार गेर दी दुर्योधन के और हमारे बीच में। ये सब तेरा ही कारण था, तेरी ही सारी करी हुई बात थी, तेरे कारण ये सारा काम हुआ। आज हम दर दर की ठोकर खा रहे हैं। पहली बात के माध्यम से कैसे बताने लगा, बोला अर्जुन, हाँ, हाँ। अरे हकदार का, अरे हकदार का हक ना देता, बांटण वाला होग्या। बिना बात के आज हमें क्यों डांटण वाला होग्या, डांटण वाला होग्या। अरे कैरव ने दिया राज सौंप, हमें नाटण आला होग्या। अरे मीठा मीठा, मीठा मीठा बोल म्हारी जड़ काटण आला होग्या, ए काटण आला होग्या। अरे भूख प्यास में फिरे भटकते, भूख प्यास में फिरे भटकते, और भीख मांग के खाई। भूल नहीं सकते दादा तो मेरी सभा में नार बुलाई, सभा में नार बुलाई। ओ, ओ, आ, आ, ला, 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 ला। ओ भाई, बने रहो, उस्ताद। और आदरणीय हमारे श्री रामपाल कश्यप जी, डॉक्टर रामपाल कश्यप जी, जो इस रागनी पे खुश होकर के हमें 100 रुपए से हमारी पूरी पार्टी को अपना आशीर्वाद प्रदान करते हैं। हम डॉक्टर साहब का बार बार हृदय की गहराई से हार्दिक धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और अगली कली के माध्यम से क्या बताया भला, और आदरणीय हमारे दादा सरदार सिंह कश्यप मैनेजर जी, कश्यप कॉलेज नाला से, वो भी 100 रुपए से इस पार्टी पे खुश होकर के हमारी पार्टी को, सभी को अपना आशीर्वाद प्रदान करते हैं। सभी का बार बार धन्यवाद। और अगली कली के माध्यम से क्या बताया भला? अरे सोना ते तन्ने, अरे सोना ते तन्ने फेंक दिया और कांच देखना चाह्या। 101 का, तू 101 का बन बैठा ना, पाँच देखना चाह्या। का राणी का नंगा नाच देखणा चाह्या, ए नाच देखणा चाह्या। मेरे पांचों भाई घर से काढ़े, पांचों भाई घर से काढ़े, जरा शर्म न आई, भूल नहीं। बाबा मेरी सभा में नार बुलाई, सभा में नार बुलाई। ये बात है भाई। वाह! वाह! हाँ। कहने लगा वो अर्जुन कि बाबा जी, तूने तो ऐसा काम कर दिया कि कदे हमारे भी राज था, हम भी किसी राज के मालिक थे, और तूने दुर्योधन को राज सौंप करके वो काम कर दिया। अगर तू इस काम को नहीं करता तो आज हम भी अपने राज के मालिक होते। किस तरह से बाबा को ललकारते हुए बड़े सुंदर शब्दों में कवि ने लिखा, क्या बता दिया भला? हाँ, हाँ। तेरी कदे कदे ते, हाँ। अरे कदे कदे ते म्हारे फड़के थी लाखों करोड़ों झंडी। दुर्योधन को, दुर्योधन को राज सौंप तने करी आत्मा ठंडी। ओ करी आत्मा ठंडी। अरे हस्तिनापुर के लोग हमें अब कहने लगे पाखंडी। द्रौपद रानी का, द्रौपद रानी का नाम तने ते नाम धरा दिया रंडी, नाम धरा दिया रंडी। अरे तीर उठा मेरे स्वामी से रे, तीर उठा मेरे स्वामी से, तेरी देखूंगा मर्दाई। भूल नहीं सकता बाबा मेरी सभा में नार बुलाई, सभा में नार बुलाई। और आदरणीय हमारे रामभूल कश्यप जी ताहिरपुर से, जो 100 रुपए से हमारे पार्टी को सम्मान देते, दादाजी का बार बार धन्यवाद करते हैं हम सभी कश्यप समाज का, जिनका इतना प्यार और आशीर्वाद हमारी पार्टी के लिए आ रहा है। और आखिरी कली के माध्यम से क्या बताया भला, कैसे? भाई छतरी कैसे, हाँ? और छतरी कैसे होते हैं, गुण जात देख के जाइए। दिन है दिन की, दिन है दिन की, बाबा जी तू रात देख के जाइए, रात देख के जाइए। और बाबा जी इस छोरे के तो हाथ देख के जाइए। मेरी पतिव्रता, मेरी पतिव्रता रानी का तू नंगा नाच देख के जाइए, नाच देख के जाइए। मेरे गुरु मान सिंह सिद्ध कर दे रे, गुरु मान सिंह सिद्ध कर दे, रघुनाथ तेरी कविताई भूल नहीं सकता बाबा, सभा में नार बुलाई, सभा में नार बुलाई। मेरा भाला सा चुभ गया गात में, भाला सा चुभ गया गात में, कैसी बात सुना।